कोनो खातिर इतना पाउडर पता तारो हीरोइन बनल कब करा। चल चल मोबाइल का नानी के फोटो चमकौला से तार किस्मत ना चमकी। आप बर्दाश्त नहीं क्या हो हमरा से। तू अब हम इस धरती के सबसे बदकिस्मत लड़की बनी का। अरे ना बेटी ना। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहार चैनल पे स्वागत। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम पराई बेटी। पराई बेटी फिल्म में एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री के रोल में बनी स्मृति सिन्हा। और ये जौन फिल्म बा समाज के दोहरी मानसिकता, दोगला व्यवहार और दोहरा चरित्र के उजागर कर। लेकिन ये फिल्म की जौन राइटर बा, राइटर के कलम में उ पैनापन ना रहला के कारण स्क्रिप्ट एवरेज बन के रह गई। ये जौना टॉपिक पर फिल्म बनावल गई बा, एक टॉपिक पर हर एक भाषा में सैकड़ों फिल्म बन चुकल बा, जौना में देखावल और दर्शावल गई बा कि बेटिन के समाज दोहरा नज़र से देखेला और बेटिन के एगो दुख और हाय के नज़र से देखेला कि हाय हमरा घर में बेटी हो गई। लेकिन समाज और सोशल मीडिया पर एकरा के लक्ष्मी के रूप में देखावल, दर्शावल, बतावल और जनावल जाला। लेकिन वास्तविक जीवन में अगर कोई घर बेटी हो गई तो ओकरा पर एगो पहाड़ टूट जाला और पहाड़ जैसन आगे के जिंदगी हो जाला। असलियत और काल्पनिक दूगो चीज होला और दोनों में जमीन आसमान के फर्क हो गया। खैर बेटी के लोग बोझ काहे समझेला और बेटा के लोग अपन दुख के साथी काहे समझेला, ये तो एगो अलग टॉपिक हो जाई और ए पर कतना भी बोलल जाई बात कम रह जाए। हमरा लागेला कि बेटा और बेटी एक ही बगीचा के दूगो अलग अलग फूल। खैर अगर हम बात करें ये फिल्म में तो फिल्म के ट्रेलर में दिखावल गई बा कि स्मृति सिन्हा जी के बचपन में माई बाबूजी मर जाता और माई बाबूजी मर जाता ना तो उनका चाचा उचा भगा देता और वो अपना मामा घरे जाके रहे लागता। मामा घरे रहे लागता तो उनका दूगो मामा बनल लोग, उहो मामा के बाल बच्चा बना। लेकिन इस समाज में कहल गई बा कि जेकर माई बाबू नहीं के टूअर हो जाला और समाज के नज़र में वे सुअर हो जाला और सुअर से भी बदतर हालात और ओकरा साथ व्यवहार होखे लागे। खैर ये फिल्म में दिखावल गई बा कि स्मृति सिन्हा जी जब अब मामा के साथे रहत ताड़ी, अपना मामा के लड़किन के साथे खेलत ताड़ी, ओकरे के पाउडर और क्रीम लगावत ताड़ी, तो कैसे मामी उनका के मारत ताड़ी, पीटत ताड़ी, लतियावत ताड़ी, गरियावत ताड़ी। ये चीज़ की दिखावल और दर्शावल। लेकिन समय बीतत जाता, मामा और मामी लोग अपना बाल बच्चा के ब्याह करे खातिर राजवाड़ा ढूंढता लोग, अब भगनी के ब्याह करे खातिर मजदूर और पागल ढूंढता। लेकिन जाके रखो साइया मार सके ना कोई, जेकर राम ना बिगड़िए ओकर ये धरती के इंसान का बिगाड़। समय के पहिया ऐसा घूमता कि जौन स्मृति से ना बड़ी, जौन की अपना मामा घर पोसात ताड़ी, इनकर बियाह एगो संपत्ति और शिक्षित परिवार में हो जाता और जो मामा बाणा लोग उनकर बेटी बर्बाद के रास्ते पे, बर्बाद के गाड़ी पे सवार होके पतन के मंजिल के दरवाजा और चौकट लांग जाता है। अब ये फिल्म में दिखावल गई बा कि कैसे मामा के दोनों बेटी पर और मामा लोग पर कैसे विपदा और आपदा के पहाड़ टूटता और एकरा के स्मृति सिन्हा जी कैसे बचावत तड़ी और कैसे आपदा से निकालत तड़ी। और बाद मामा और मामी के आँख खुलता और अपना भगनी के बेटी से कह के पुकारे लगता और पुचकारे लगता।
ये फिल्म के कहानी में कुछ नयापन नहीं है, ना पैनापन बा। रोमांच करे वाला कुछ सस्पेंस बा। घिसल पिटल कहानी के नया नया कलाकार नया चरित्र के लेके स्क्रीन पर उतारे के कोशिश करें, लेकिन जैसन स्क्रिप्ट लिखल गई, जैसन पटकथा लिखल गई बा, ओकरा के बखूबी ये फिल्म के हर एक किरदार स्क्रीन पर जिंदा कर देले बा। लेकिन फिल्म के प्रोड्यूसर और डायरेक्टर से हम कहल चाहब कि अब ये सब टॉपिक्स घिसल पिटल स्टोरी से उठे जा, कुछ नया, कुछ बेहतर और कुछ रोचक समाज के और फिर भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में लेके आए जा। खैर रउआ सब कमेंट बॉक्स में बस से बताइब जा कि ट्रेलर कैसन लागल और इहो बताइब जा कि का रउआ सब एक आस पड़ोस में ऐसा घटना भइल बा का। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और टीजर के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजिए। अगर ये वीडियो रउआ सब यूट्यूब पर देखता नहीं चाहता, और हाँ भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के गॉसिप केकरा भेरी का भाई, कौन स्टार नीचे अलन, कौन स्टार उनका भी गोली, कौन अभिनेत्री केकरा साथे फिल्म लेके आवताड़ी, हर चीज़ रउआ सब के सबसे पहले सांझे बिहाने पर ही मिली। एकरा खातिर चैनल के सब्सक्राइब कर लीजा और घंटी के दबा दीजा, और दबावे खातिर अंगूठा चला के मारी जा, ढेला चला के मारी जा, कैसा हो ओकरा के दबा दीजा। जैसे ही हम वीडियो डाली तो सबसे पहले रउआ भेरी पहुँच जाए। आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।